વાઘોડિયાના પીપરિયા પાસે એપિલેપ્સી એટલે કે વાય અંતર્ગત અવેરનેસ પ્રોગ્રામ એપિલેપ્સી એક ક્રોનિક ન્યુરોલોજીકલ ડિસઓર્ડર છે જેનાથી વિશ્વભરમાં લાખો લોકો પીડિત છે આ કાર્યક્રમમાં ડોક્ટરો અને સ્ટુડન્ટોએ દીપ પ્રાગટ્ય કરી કાર્યક્રમની શરૂઆત કરી હતી એપિલેપસી વાયની જનજાગૃતિ માટેની માહિતી ધીરજ હોસ્પિટલના નર્સિંગ કોલેજના સ્ટુડન્ટોએ પોસ્ટરો લગાવી ડોક્ટરો તેમજ સ્ટુડન્ટોએ એપિલેપ્સી વિશે દર્દીઓને માહિતગાર કર્યા એપિલેપ્સી એક ક્રોનિક ન્યુરોલોજીકલ ડિસઓર્ડર છે જેનાથી વિશ્વભરમાં લાખો લોકો પીડિત છે જે મગજમાં અસામાન્ય વિદ્યુત પ્રવૃત્તિને કારણે થાય છે અને તેને કારણે વારંવાર વાયના હુમલાવવાની શક્યતા રહેલ છે આંતરરાષ્ટ્રીય એપિલેપ્સી દિવસ જે દર વર્ષે ફેબ્રુઆરીના બીજા સોમવારે ઉજવવામાં આવે છે તેની ઉજવણી ધીરજ હોસ્પિટલ દ્વારા એપિલેપ્સી એટલે કે વાય વિશે જનજાગૃતિ લાવવા માટે કરવામાં આવી એપિલેપ્સી એ ચેપી બીમારી નથી

जिसमें ब्रेन की एक्टिविटी बहुत ज़्यादा बढ़ जाती है और उस एक्टिविटी के बढ़ जाने से शरीर में कई तरह की हरकतें होती है जिसमें मोस्ट कॉमनली मरीज़ गिर जाता है झटके आते हैं बेहोश हो जाता है कभी कभी इसके अलावा पेशेंट हो सकता है कुछ देर तक गुम सुम हो जाए कुछ देर तक पेशेंट हो सकता है गिरे नहीं लेकिन घूर घूर के देखने लगे आपको ये सब तकलीफ इपिलेप्सी की हो सकती है अधिकांश केस में कोई कारण नहीं मिलता इपिलेप्सी का कुछ केसेस में ये आनुवानशिक हो सकता है और कुछ केसेस में ब्रेन में कभी डैमेज हुआ हो तो इपिलेप्सी कर सकता है 70 परसेंट मरीज़ एपिलेप्सी के दवा से कंट्रोल हो जाते हैं और अच्छे कंट्रोल हो जाते हैं ऐसे मरीज़ को यूजली दो से पाँच साल तक की दवा हम लोग देते हैं और उसके बाद हटा सकते हैं और बहुत सारे मरीज़ को उसके बाद दवा की ज़रूरत नहीं पड़ती 30 परसेंट मरीज़ को कभी कभी दवा से कंट्रोल नहीं होती वैसे मरीज को हम लोग कुछ एक्स्ट्रा दवा देते हैं कुछ अदर कुछ केसेस में सर्जरी की भी ज़रूरत होती है पूरे वर्ल्ड में लगभग पाँच करोड़ इपिलेप्सी के मरीज़ हैं और इंडिया में लगभग एक करोड़ इसके लिए पूरे वर्ल्ड लेवल पर इस पर वर्क होती है जिसमें इंटरनेशनल इपिलेप्सी डे आज हम लोग मना रहे हैं डब्ल्यू के संदर्भ में और हम लोग हम लोगों ने यहाँ प्रोग्राम किए हैं और दीनज हॉस्पिटल में हम लोग इफिलेप्सी को पूरा ट्रीट करते हैं यहाँ सभी सुविधाएं उपलब्ध है मैं डॉक्टर संजय प्रकाश यहाँ प्रोफेसर एन न्यूरोलॉजी अहवाल लोकार्पण